अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। पेश आहे कंबर खां नज़ीर अहमद सूमरो जी रिपोर्ट। कंबर शहजाद कोट पब्लिक हेल्थ जे मुलाज़मनि पंहिंजी मन्नता लाइ हथनि में प्ले कार्ड खणी प्रेस क्लब अची एहतजाज रिकॉर्ड करायो। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे फरमान अली चांडियो, ख़ालिद दायो, मुजाहिद सांगी, अमानुल्लाह सीलरो, मुनीर मक्सी चयो त असीं 10 सालनि खां वठी RO प्लांट में ॾींहं राति ड्यूटी करे रहिया आहियूं। पंहिंजी ज़िंदगी अर्पे छॾी आहे, अञा ताईं असांखे पब्लिक हेल्थ में ज़म नथो कयो वञे। जी असां RO प्लांट अपने ज़िले कंबर शहजाद कोट जा असांजो मौक़िफ़ इहो ई आहे। फरमान अली असांजो मौक़िफ़ इहो ई आहे त असां ग़रीब मज़लूम RO प्लांट ऑपरेटर जूं पघारूं तमामु घटि आहिनि। हिन महांगाई दौर में बि गरीब RO प्लांट ऑपरेटरनि खे 11,000 पघार थी ॾिनी। जॾहिं त गवर्नमेंट नोटिफिकेशन 25,000 जो कढियो आहे त बि असांखे 11,000 पघार ॾिनी थी वञे। साबित 6 महीननि खां बाद में ॾिनी वञे थी। जेकी असांजूं 17 पघारूं पाकोसीअ जे वटि हिन वक़्तु ताणी रहियल आहिनि। 2018 खां वठी हिन महिल ताणी रहियल आहिनि पाकोसीअ वटि 17 पघारूं, उहे न मिलियूं। उन खां पोइ ठेकेदारी निज़ाम आयो। ठेकेदारी निज़ाम में बि असांजी 5 पघारूं रहियल आहिनि, उहे बि रिस्पॉन्स नथा ॾियनि। ऐं 2 पघारूं पब्लिक हेल्थ में रहियल आहिनि, उहे बि रिस्पॉन्स नथा ॾियनि। हे ग़रीब मज़लूम RO प्लांट ऑपरेटर लाइ कोई बि इंसाफ़ नथो कयो वञे, न वरी को ॿुधे थो। RO प्लांट ऑपरेटर मां मुज़फ़र अली असां सां सही इंसाफ़ कयो। गवर्नमेंट खे अपील था कयूं, असां साईं मुराद अली शाह खे त असां बि इंसान आहियूं, असांखे पघारूं छो ॾिनियूं वञनि। असांखे 10-10, 11-11 साल थी विया आहिनि, ड्यूटियूं कयूं था, असांजूं अछियूं ॾाढियूं थी वियूं, असांखे न ज़िम था कनि, न असांखे टाइम ते पघारूं था ॾियनि। असां बि इंसान आहियूं, थोरो ख़्यालु कयो असांजो ख़ुदा। ख़बरुनि जी दुनिया।